बात दाढ़ी। हाँ, भौजी। भगवान की कृपा से हाँ, हाँ। गया साधु करके आए हैं। हाँ जी, हाँ। अउ कुलेश्वर भाई कथे, हाँ। भैया, हाँ। एकाध घंटा भगवान की कथा हो जाए तो आनंद आ जाए। हाँ जी, हाँ, हाँ। मैं कहेंव, ठीक है भैया। हाँ भैया, हाँ। अच्छा बात, बहुत सुंदर विचार। हाँ, हाँ। अब वो भगवत प्रेमी सज्जन वो घड़ी हमर सबके बीच में। जय हो। काबर दाढ़ी? हाँ। संसार में सब मिलही। मिलही, हाँ। मगर सत्संग नहीं मिलही। नहीं मिले, दुर्लभ है, हाँ। तात मिले पुनि मात मिले। जय हो। अउ सुत भ्रात मिले विपति उबराए। अउ राज मिले त्रिलोक मिले। अउ सुरलोक मिले बैकुंठ जाई। सबही मिले सुंदर सुखद पर संत समागम दुर्लभ भाई। अउ सबही मिले सुंदर सुखद पर संत समागम दुर्लभ भाई। दाढ़ी, तात मिले, पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, जुगति सुखदाई। हाँ। तात माने समझथस? समझथंव, तात पानी। काला कथे तात? तात पानी, गरम पानी। हाँ, मतलब समझ लेते हैं। काबर जिहें जाही तिहें तात पानी होना मोर बर अइसे। हाँ, हाँ। तात पानी, गरम पानी। बस, बस। दाढ़ी, तात माने ठीक हमर छत्तीसगढ़ी में तात माने होथे गरम पानी, बिल्कुल बढ़िया बात। हाँ, हाँ, हाँ। तात माने गरम। हाँ। मगर हिंदी साहित्य के भाषा में तात माने होथे पिताजी। हाँ, हाँ। अपन ले बड़े ला हे तात कहे जाथे। हाँ, हाँ, हाँ। तो सुंदरदास जी कथे तात मिले, पुनि मात मिले। हाँ। पिताजी घलोक मिल जाही। मिल जाही। माता जी घलोक मिल जाही। हाँ। तात मिले, पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, जुगति सुखदाई। हाँ, हाँ। सुत माने बेटा मिल जाही। हाँ, हाँ। भ्रात माने भाई मिल जाही। हाँ। अउ सुग्घर अकन ले तोला बाई मिल जाही। मिल जाए भजन, हाँ, तोला सुख। हाँ। माने तोला बाई के जरूरत हे। जियत सबला सरस। अरे भाई, माटी मिले के लइक होगे। हाँ, हाँ। दू झन बाई, एक दू झन बाई रेंग दिस। हाँ। अउ बाई के बाई। हाँ। कइसे करबे, जियत ले, आप भेज देना, मुँह ले हो। काबर रहूं मैं ये तो। माने वो भैया मिल जाही कोई बड़े बात। हाँ, नहीं, हाँ, हाँ जी, नहीं। तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले जुगति सुखदाई। अउ राज मिले गजबाज मिले, सब साज मिले मन वांछित पाई। राजा बनना चाहत हे। हाँ, हाँ। कोई बड़े बात नहीं। नहीं है, नहीं। पहले राजतंत्र रहा, राजा बेटा राजा बना। हाँ, हाँ। अब तो अब मगर तो प्रजातंत्र हे। हाँ, चुनाव लड़ ले। हैं? पैसा कौड़ी बांट ले, मद ला बांट ले, तहन जीत गिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जेन कहूँ नहीं सोचे रहा है कि मैं सरपंच बनहूँ। हाँ, हाँ। तो सरपंच बन जाथे। काबर? हाँ, हाँ। गाँव में एक एक घर का हवय, कहाँ जाही, कोन ल दिही? हाँ, हाँ। आरक्षण आ गे। हाँ, हाँ। कभू सोचे रहे? नहीं। बन गए। हाँ। तो कोई बड़े बात नहीं, राज मिला। राज मिले, गजबाज मिले, गज माने हाथी, बाज माने घोड़ा। हाँ। सब साज मिले, मन वांछित पाई। हाँ। लोक मिले, त्रिलोक मिले, लोक लोकांतर के सुख मिल जाही, ब्रह्म लोक के सुख मिल जाही। हाँ। अरे यहाँ तक कथे, हाँ। अरे भैया, मोक्ष घलो मिल जाही। हाँ। मगर संत समागम दुर्लभ भाई। संतों का जो समागम है, हाँ, दुर्लभ। भगवत प्रेमी से अति दुर्लभ है। हाँ। अब काबर? हाँ। तो बिन सत्संग विवेक न होई, हाँ। राम कृपा बिन सुलभ न होई। अब भगवान अतका कृपालु, अतका दयालु, हाँ। रात दिन कृपा, 24 घंटा कृपा। हाँ, ओकर कृपा सदा हो। मगर ओकर कृपा हमन नहीं समझन। हाँ जी। का कृपा नहीं करे? हाँ, सब कुछ। हरि के भजन नहीं करे। तब स्वामी जी लिखथे, हाँ, हाँ। अरे वो कृपालु कृपा करके तो भेज दिस बाबू मानव तन देके। हाँ, हाँ। मगर तैं भगवान के भजन करे बर ढेरियास। हाँ जी। उहें जाबे त पूछही तोला दाढ़ी, हाँ। 80 साल बर भेजे रहे हों। हाँ। मोर भजन करे? भजन तो नहीं करे, माया में भुला गए। का माया में भुलाए? हैं? भई, मोर, हाँ? मोर दाई, मोर ददा, मोर घर, मोर दुवार, मोर परिवार, मोर धन दौलत, अउ मुट्ठा बांध के कसम खाए दाई के पेट में चल भुला गए। हाँ। हरि के भजन ल नहीं करे, अब गोठियाए ला परे। हरि के भजन ल नहीं करे, गोठियाए ला परे। करिस रखवारी, कतका लेट में। हाँ, हाँ। दाई, हैं? 9 महीना दाई पेट में टंगाय। टंगाय। अइसे टंगाय रहे, उल्टा। उल्टा, हाँ, हाँ। तरी डहर मुड़, ऊपर डहर गोड़। हाँ। दाई के पेट में खून, पीप, पसीना, लार, मल, मूत्र, कीड़ा, मकोड़ा। हाँ, मंजन घसत तेन, हाँ। हाँ। भारी दुख हे। मंजन घसत तेन, अउ ऊपर चुटपुट खावत तेन। हाँ। वो रक्षा करिस। भगवान। अब ओकर भजन करे बर तो जांगर नइ चले। नइ चले। ले तरी डहर मुड़, ऊपर डहर गोड़ करके मैं टांगन दे। हाँ, हाँ। अउ तोर मुंह डहर आगी लगा। वाह, मैं तो स्नान नहीं कर ले। बात में। 9 महीना टंगाय रहे दाई के पेट में। हाँ, हाँ। दिन रात करिस रखवारी कलगा ले। 1500 ल कहूँ दे भेजे, कतका हिफाजत से निकालिस। हाँ, हाँ। बाहर निकल के बाबू बाज गे फिकर ले। हाँ, तोर मुंह का देखाबे, कोइला ही फिकर ले। अब सबके कृपा ले भगवान, हाँ। माता के थन में कोन भरे, माता के थन में कोन भरे। माता के थन में कोन भरिस दूध के गगरा। देखा दाई हो, कतका कृपालु भगवान। पेट के अंदर में गर्भ भीतर तो भगवान रक्षा करते हे। हाँ। मगर भगवान ले फिकर होगे, गर्भ से बाहर आही। हाँ। त लइका ल भोजन के जरूरत हे। जरूरी, हाँ। चाउर चाब नहीं सकता, रोटी चाब नहीं सकता। हाँ, हाँ। तो महतारी भगवत प्रेम, कतका कृपालु, कितना कृपालु भगवान हे। हाँ, हाँ। माता के थन में दूध के गगरा भर दीजिए। हर महतारी के थन में। हाँ, हाँ। जैसे माता गर्भवती होइस, माता के थन में दूध आना चालू हो जाथे। हाँ, हाँ। गाय के थन में, भैंसी के थन में, हाँ। कुतिया के थन में, हाँ जी, हाँ, हाँ जी। पेड़ पौधा में भगवत प्रेमी सज्जन, हाँ, दूध के व्यवस्था, हाँ जी। ओकर नाम क्षीर सिंधु निवासी। हाँ, हाँ। क्षीर माने दूध, सिंधु माने सागर। सागर। सप्लायर माने सप्लाई करथे। हाँ। कतका कृपालु। माता के थन में कोन भरिस दूध के गगरा। हाँ, हाँ। तैं काला पी के जी सके बता न रे कगरा, तोर मुंह तैं कतको में बिसाय रहे। बन गे भोंगा चंद तोला धर दे दूसरे मंगरा। मंगरा। अब गोठियाबे पाछू। तोर नाच करे मत सिकर लेके। वाह जी। हाँ जी, आगे। कइसे बनाय होही ओकर चाल हे चोखा। हाँ, हाँ। पानी के पृथ्वी के मारे हे जोखा। हाँ, हाँ, कइसे तोर नाक के नपाई ला नपाय हवस का। हाँ, हाँ, तोर जीभ ला तैं हाथ में गढ़ाय हवस का। तोर दांत बर कुछ बताय? नहीं लगाय हन। कइसे? दूसर के बर में भेंटा जी, अब तो इतना कृपालु भगवान। तोर मुंह का दे। वाह रे कृपा, वाह रे कृपा, वाह रे कृपा। धन्य भगवान। हाँ। दया नइ करे, दया नइ करे, फोकट में सब चीज ल दे। हाँ। फोकट के सूर्य, हाँ। फोकट के चंद्रमा, हाँ जी। फोकट के हवा, हाँ। फोकट के पानी, हाँ। ओकर बावजूद भी 1 मिनट सत्संग करे बर, 1 मिनट नाम ले बर जांगर नइ चले। हाँ। अब हम कितना अकाल परत हे, दुकाल परत हे, कोन भोगही? हाँ, हमर कर्म फल हम भोगबो। हाँ, कइसे? अउ कोन भोगही? हाँ। कइसे डाल? ये सूर्य भगवान उठे, हाँ, हाँ। एक आध महीना के सूरज बिल पटा। नहीं, आबे नहीं करन। आबे नहीं करन। हाँ। नहीं भेजे कहूँ। हाँ, हाँ। चंद्रमा रात के भैया उवत हे मून लाइट। हाँ। चकाचक अंजोर। हाँ जी। एको बेरा चंदा भी नहीं आवे। हवा चलत तेखर भी नहीं। पानी गिराथे तेखर भी नहीं, नहीं आवे। अबे बिजली भी। ओ महीना पुट भी बिलावत हे। हाँ, महीना पुट। महीना नहीं पुरे। हाँ। अभी झाम के गोल हो गई, कार्यक्रम चालू होत नहीं। हाँ भाई। दिमाग खराब हो जाथे। हाँ, हाँ। का बता रे? हाँ। कतको तैं बिल पटाबे। हाँ, हाँ। मगर भगवत प्रेमी सज्जन वो समय में परवाह नहीं करे। हाँ। झम ले गोल हो जाथे। हाँ भाई। त इही देख के मोला सुरता आथे का। हाँ, हाँ। एक आध दिन हवा ढेरिया देतिस कहिथंव। हाँ। ये हवा चलत हे नहीं। या। तेन भाई गेगा में नहीं चला, उसी के ढेरिया देतिस कहिथंव। हमर गोल हो जाई नहीं बात हम तो। संसार राय नहीं हो जी। हाँ। एक दिन भैया त बकासी लग जाता है। हाँ। कितना कृपालु। हाँ। चंदा सूरज अंजोर के लगा। चंदा सूरज अंजोर के लगान करके हे, फोकट में पिथस पानी का पियान करके हे। आतम हन गति जाय। देखो भैया हो, सत्संग अति आवश्यक हे। हाँ। राम ला मानने वाला हो, कृष्ण ला मानने वाला हो, राधा स्वामी ला मानने वाला हो, हाँ जी। निराकार ला मानने वाला हो, साकार ला मानने वाला हो। हाँ, हाँ। एक ही सिद्धांत हे भगवत प्रेमी सज्जनों, अउ वो सिद्धांत हे, हाँ। नाना पंथ जगत में निज निज गुण गावे, हाँ। अउ सबका सार बताकर गुरु मार्ग आवे। हाँ। ये नवरात्रि के पर्व भगवत प्रेमी सज्जनों हमला यही संदेश देथे, हाँ। कि हमर हृदय में भगवत प्रेमी सज्जनों, अनादिकाल से सोए हुए जीव जगाना हे। हाँ। अनादिकाल से घोर निद्रा में सोने वाले भव्य जीवों, तिष्ठत, हाँ। जाग्रत प्राप्त वराणि निबोधत। हाँ, जागो। उठो, जागो, स्वस्वरूप भगवान आत्मा को प्राप्त करो। हाँ। ये नवरात्रि पर जोत जोन जलाथन भगवत प्रेमी सज्जन। हाँ, हाँ। ये जोत जोन जलत हे ना, हाँ। वो जोत कहाँ जलत हे? हाँ। अरे वो जोत हमर हृदय में जलत हे। हाँ। ओला देखना हे, ओला जानना हे, समझना हे। ओला जानना हे तो सदगुरु के जरूरत हे। हाँ। अउ सदगुरु तोला दिव्य दृष्टि देही। हाँ। अउ दिव्य दृष्टि देही, हाँ। तब वो जोत हर आगी वो, हाँ। समय में परम प्रकाश रूप दिन रात नहीं कहीं चाहिए दिया बाती। हाँ जी। दिया बाती जरूरत नहीं हे। नहीं हे। बिना जलाए जलत हे जोत। हाँ, जलत हे। वो जोत ला जाने बर ही नवरात्रि के पर्व ला। देखो, हमर हिंदू धर्म में तीन चार ठिक रात्रि मनाए जाथे। हाँ। नवरात्रि, हाँ। कुंवार नवरात्रि, हाँ जी। चैत्र नवरात्रि, हाँ, हाँ। होली रात्रि, हाँ। दीपावली रात्रि, हाँ जी। अउ महाशिवरात्रि। महाशिवरात्रि। भगवत प्रेमी सज्जन, जतके दिन में उत्साह मनाथन, हाँ। ओतके रात्रि ला भी महत्व दे। हाँ जी। अंधकार से प्रकाश की ओर ले जाना। ये भगवत प्रेमी सज्जनों, हमर दुर्गा माँ, हाँ। ये दुर्गा माता हे, शुंभ निशुंभ विदारे महिषासुर घाती। हाँ। भगवत प्रेमी सज्जनों, हमर हृदय में काम, क्रोध, मद, लोभ, ईर्षा, द्वेष, घमंड, पाखंड, ये, हाँ। जो हवे, जय दुर्गति दुर्गति परिहारिणी, हाँ। वो दुर्गा मैया के द्वारा भैया जो कहा जाए, विकार खतम होथे। हाँ। ये नवरात्रि पर्व हे। एक बात, दूसरा बात दाई हो, हाँ। कि आप मन के विशेष पर्व हे। जय हो। महतारी मन के विशेष पर्व हे, ध्यान रखें। हाँ। नारी जागरण जरूरी हे संसार में। जय हो। नारी नहीं जागही, हाँ। तब तक वो देश के कल्याण नहीं होय। एकर सेती भारतवर्ष के नारी ला, हाँ। नारी नहीं कहे जाए, हाँ। भारतवर्ष के नारी ला नारायणी कहे जाए। हाँ। तुही मन दुर्गा हो, तुही मन काली हो, तुही मन सरस्वती हो, तुही मन महालक्ष्मी हो। अरे अबला, हाँ। अबला है, हाँ। कब तक? जब तक अपने को नहीं जानती। हाँ। अउ जे दिन सबला हो जाथे, हाँ। वो दिन दुर्गा मैया हो जाथे। हाँ। अउ संसार के नाश करे बर तैयार हे। जय हो। महतारी हो, हाँ। एकर सेती आप मन के विशेष पर्व। ध्यान दें। हाँ। नव जागरण के मतलब यही हे। जय। हाँ, बहुत बड़े भगवत प्रेमी सज्जनों, आयोजन करता बंधु, समस्त ग्रामवासी ला श्री मुक्तवीर पंडवानी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हुए, हाँ। आप संग में छोटे से प्रसंग आप ले जाता हूँ। जय हो। कर्ण पर्व के कथा, हाँ। जहाँ भगवत प्रेमी सज्जनों, हाँ। 15 दिन के युद्ध हो गए हे, हाँ। 16वाँ दिन के युद्ध कइसे तैयार होथे, आप प्रसंग के माध्यम से। ओकर बाद में हमर नानकुन पंडवानी गायक, हाँ, हाँ। गुलशन निषाद, हाँ जी। वो आधा घंटा कहीं वो सोए हे बेचारा। हाँ। काबर बेचारा जाथे कार्यक्रम में। हाँ, हाँ। जेकर यूट्यूब में देखथव आप मन, गुलशन निषाद, हाँ। ऐसे बोल के, है ना? हाँ। बड़ा सुंदर 2-3 सुपर के कार्यक्रम होथे। हाँ जी। हाँ, ओकरो भी कार्यक्रम सुनबो। जब वो देख ले रही ओकर, हाँ। इच्छा, सोए ता लिखा जाता, हाँ। नहीं गाँव के इतने खत्म हुआ। हाँ जी। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। रघुपति चरण मन आई के। हरि व्यास देव धरु ध्यान। कर्ण पर्व भाषा भरत अउ श्रवण कीन्हा चौहान। हरि श्याम सुखदाई। अमर हर घर के। भैया दुर्योधन। अउ 11 क्षौणी सेना के साथ में लेके महाराज दुर्योधन सात क्षौणी सेना धर्मराज, हाँ। 18 क्षौणी सेना कुरुक्षेत्र के मैदान में चले। तैयार हो गए, हाँ जी। हाँ। 10 दिन के सेनापति महाराज भीष्म पितामह बनिस। हाँ। एक एक दिन में 10-10 हजार रथी ला मार के रागी बाने बार के सैया में सो गए, सो गए। जय। 11 दिन से लेके 15वाँ दिन तक द्रोणाचार्य बनिस। हाँ। द्रोणाचार्य, हाँ। और समय में रागी द्रोणाचार्य 15 दिन में सिर कर दिया। हाँ, हाँ, जय। हाँ भाई। अरे, कौरव पांडव राज्य पर, अगर कैसे विचारे महादानी कर्ण कौरव सेनापति, हाँ। कइसे बना। महादानी कर्ण ओ समय में रागी सेनापति बनिन कौरव दल के। हाँ। कर्ण रहे तो कहे, जब तक बोला सेनापति। हाँ, हाँ। अरे पंच दिवस। हाँ। अरे हम महाभारत के युद्ध में पांचों भाई पांडव के सिर ला ना काटा।